स्टार्ट करत हूँ। नोनी, आय। मोर चुंदी के अरझटा निकाल दे ना, एकदम फंस गे हे। हाँ दीदी। बाप रे! ये क्या है? तोर बाल कतना झरत हे दीदी? रोज कोरे कर ना। कोरथों तो रोज। खाओ माँ कसम। त कैसे झरत हे? नहीं जानों। ठीक है। दद्दा, तोर बाल अतना झरत हे दीदी। अरे बाप रे! मोर बाल अतना कैसे झरत हे? मोर बाल तो कभी नहीं झरे नोनी। हाँ, ये समस्या है। नहीं, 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 सालुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है। मतलब तोर बाल ला कोई नजर लगा दे हे। बाप रे! कोन रोगही रोगहा मन मोर दीदी के बाल ला नजर लगा हे? मुन्ना है, मुन्ना, मुन्ना। साले को बम से उड़ा दूंगा, एक बार हाथ में आ जाए तो। दे दीदी बाल ला मोला, नदिया में ठंडा करके आहूं। काबर? बाल ला नदिया में ठंडा करबे ना, त झड़े भी नहीं अउ नजर लगे रहिथे, उहू कट जथे। ठीक है। हाँ, धर नोनी, जल्दी ठंडा करके आ। ले दीदी, मैं ठंडा करके आत हूँ। हाँ। लेकिन एक सेकंड। सुन ना रे, आधा पैसा के जुगाड़ हो गे हे। बाप रे! अउ काली पूरा पैसा हो जाही। वो कैसे? अभी मदद है भाई। काली ओकर बाल ला ना पूरा खल्लास कर दूँ। अरे साला, चल दे फ्रॉड चल रहा। पैसा ही पैसा होगा। अच्छा जी, ऐसा है क्या? तू तो गया बेटे। हम तुम्हें मारेंगे और जरूर मारेंगे।